नमस्कार, प्रणाम। राहुल गांधी कांग्रेस के नेता, कांग्रेस के पूर्व अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष और अभी लोकसभा में प्रतिपक्ष के नेता राहुल गांधी तारीख के फिर पटना आ रहलथिन। जगलाल चौधरी कांग्रेसी के दिग्गज नेता हलथिन, आज़ादी के समय में आंदोलन केलथिन हल और गांधी जी के साथ मिल करके आज़ादी के लड़ाई लड़लथिन हल और कई बार के विधायक रहलथिन हैं। तो वो 1975 में उनका निधन हो गए हल। कई बार मंत्री भी रहलथिन और 1937 38 में 1937 38 में शराबबंदी केलथिन हल। अभी नीतीश कुमार शराबबंदी कर रहलथिन हेँ, तो उनकर बड़ी नाम हो रहले हे। तो गांधी जी के चलते, गांधी, महात्मा गांधी के एक तरह से कहल जाए कि बड़ी विश्वास करत हन नीतीश कुमार बिहार के मुख्यमंत्री। तो उनका पहले जे है जगलाल चौधरी जे है वो केलथिन हल शराबबंदी 4-5-6 जिला में। बहुत कम समय लग आबकारी मंत्री रहलथिन हल। तो ओकरा में जो है रांची, धनबाद या फिर बोकारो, ये सब हजारीबाग, वो सब जिला में, उत्तर बिहार में भी कुछ जिला, संयुक्त बिहार उस समय हल, उस आ रहलथिन। और 18 दिन के अंदर ही दूसरी बार यात्रा। एक बार अयलथिन हल संविधान रक्षा सम्मेलन में, जे कि बापू सभागार में होले। अबरी ओकरे बगल में गांधी मैदान में कृष्ण श्री कृष्ण मेमोरियल हॉल है, ओकरा पर प्रोग्राम में प्रोग्राम होते। आ एकरा लऽ कांग्रेस में काफ़ी तैयारी चल भी रहले है लगातार। जितना कांग्रेस के नेता हथिन रात दिन एक कैले हथिन और काफ़ी सफल प्रोग्राम बनावे के कोशिश कयल जाए। लेकिन यह भी लग रहा है कि राष्ट्रीय जनता दल से इंडी ब्लॉक के जे मुख्य घटक दल बिहार में राष्ट्रीय जनता दल माने लालू प्रसाद यादव के जो पार्टी है, जे विधानसभा में प्रतिपक्ष के नेता तेजस्वी यादव हथिन उनकर पार्टी, उनका से अलग चल रहलथिन है। दलित वोट बैंक के राजनीति में राहुल गांधी अभी सबसे कहल जा रहा है कि जाति गणना के लेकर के, तो बिहार में तो नीतीश कुमार पहले ही जाति गणना करा देलथिन हैं और ओकरा में से तमाम दलित महादलित तक के काम नीतीश कुमार केलथिन हैं। तो ओकरा में सेंधमारी वोट के इतना आसान न है राहुल गांधी लगी। लेकिन राहुल गांधी के प्रयास यह है कि कम से कम अपने बलबूते बिहार में कांग्रेस के खड़ा करना, ये कितना संभव होती, का है कि दोनों प्रोग्राम जो हो रहा हो ओकरो में पहले वाला में भी न हलथिन राहुल गांधी, जे होले हल बापू सभागार में, जे होले हल पटना के बापू सभागार में बहुत बड़ा हॉल हले जे, तो ओकरा में भी वो अयलथिन हल, माने दूसरा एक संस्था के माध्यम से। ओकरा में इनकर कोई राजद के कोई संलिप्तता न हलै। ठीक है कि पटना आगमन के दौरान गेलथिन हल लालू प्रसाद यादव जी से मिले, राबड़ी देवी से भी मिललथिन, तेजस्वी यादव से भी मुलाकात होले हल। इस बार भी कल वाली यात्रा में भी संभव है कि मिले जा सकथिन, न भी जा सकथिन। सदाकत आश्रम भी जाए के बात है। लेकिन कुल मिला जुला के लग रहा है कि दलित वोट बैंक या जे ओबीसी ई मूल केंद्र में रख करके फिलहाल राहुल गांधी राजनीति कर रहलथिन हैं। ओकरा से कांग्रेस के कितना बिहार में उत्थान होतै, कितना अपने बलबूते पैर पर खड़ा होती कांग्रेस, यह तो अब चुनाव तो अभी 8-9-10 महीना के देरी है। लेकिन इतना भी जोर लगा रहलथिन हैं लोकसभा में प्रतिपक्ष के नेता रहते हुए बिहार के प्रदेश अध्यक्ष अखिलेश प्रसाद सिंह हथिन, निश्चित तौर पर वो लगातार बनल हथिन, राज्यसभा के सदस्य भी हथिन, लगातार बनल हथिन। उनकर संबंध भी पुराना, वो पहले राजद में हलथिन, अभी कांग्रेस के कई वर्षों से में प्रदेश अध्यक्ष हथिन। तो उनका भी कहीं ना कहीं एकरा में भूमिका होती। लेकिन बुलावल जे जा रहलथिन है राहुल गांधी बार बार और जे अध्यक्ष हथिन खड़गे जी ऊ ना आ रहलथिन है, माने उस हिसाब से ना आ रहलथिन है। तो एकर मतलब कि राहुल गांधी के प्रमुखता जे लोकसभा में प्रतिपक्ष के नेता हथिन, तो निश्चित तौर पर दलित और युवाओं के बीच में ये सब भी जब जैथिन तो कुछ न कुछ इस तरह के तो न्यूज बनबे करते। लेकिन कल के तैयारी के लेकर के काफ़ी कुछ गहमा गहमी है कांग्रेस में और कांग्रेस के भी लग रहा है कि एक तरह से जान फूके के कोशिश कर रहलथिन है राहुल गांधी, क्योंकि 15-18 दिन के अंदर दूसरी बार यात्रा, यानी ये कोई माने छोटी बात तो ना है। उनका प्रोग्राम लेना बड़ी मुश्किल है, राहुल गांधी के प्रोग्राम लेना बहुत मुश्किल है कि लोकसभा में प्रतिपक्ष माने विपक्ष के नेता हथिन, एहि बार तो उनका मान्यता तो बहुत नीतीश कुमार काम केलथिन है, महादलित सम्मेलन केलथिन हल, महादलित एक सोसाइटिए बना देलथिन है। माने दलित में भी कम से कम सबसे उपेक्षित दलित तक पहुँच बनाबेके कोशिश कर केलथिन है नीतीश कुमार, और वहाँ तक सुख सुविधा देवे के कोशिश केलथिन है। तो नीतीश कुमार शराबबंदी के लेकर जे जगलाल चौधरी 1937-38 में केलथिन है, तो नीतीश कुमार भी करीब 15-16 से ये अभियान कर रहलथिन है। तो काफ़ी कुछ नीतीश कुमार के अपना एक बैकग्राउंड है, पहले से बनावल पृष्ठभूमि है, ओकरा पर अब राहुल गांधी बैटिंग कर रहलथिन है। तो बैटिंग के कितना आदमी मने वो पसंद करथिन, वहाँ के लोग, वहाँ के दलित वोटर, वहाँ के दलित समाज, ओबीसी पिछड़ा समाज के लोग, यह तो देखे पड़ते। ऐसे ही तो अभी कुछ न कहल जा सका है, काहे कि नीतीश कुमार के राजनीति में सबसे बड़की चीज़ रहले कि समावेशी, सबके मिला जुला करके चले के राजनीति, तो ओकरा में वो सफल रहलथिन, तभी 20 साल लगभग मुख्यमंत्री रहलथिन। ई बार भी उम्मीद है कि उनका सत्ता में आ जिथिन, एनडीए के सरकार बनते भाजपा के साथ मिल करके। तो इतना सब कुछ काम करे के, सब समाज के लेकर के आगे बढ़े के चले के, ये सब कुछ उनकर प्राथमिक केंद्र बिंदु रहले, माने राजनीति के केंद्र बिंदु में ये सब रहले है। और लालू परिवार के खिलाफ ही सत्ता में एलथिन हल नीतीश कुमार, जंगल राज खत्म करे के नाम पर। तो आज जब कांग्रेस एकदम राजद से अलग हो करके, लालू प्रसाद यादव से अलग होकर ये सब काम कांग्रेस कर रहे है कोई ना कोई रूप में, तो कहीं ना कहीं से एगो संदेश भी राजद के देवल जा रहा है कि जे हम तोरा ऊपर इतना भरोसा न कर रही हो, तू समझ रहा है कि हम तोरे ऊपर राजनीति कर रही है और यही हमारी निर्भरता है। अब एकरा राजद के कौन रूप में ले है, कौन रूप में उनका बाद में विधानसभा में सीट दे है, या दोनों अलग चुनाव लड़ हथिन, यह तो खैर बाद में पता चलती जब सीट शेयरिंग होती। लेकिन फिलहाल तो लग रहा है कि राहुल गांधी कहीं ना कहीं कांग्रेस के एक जिंदा करेला, जान फूकेला, या अपन अलग पहचान दिखावे लगी, आ कहीं ना कहीं राजद के चिढ़ावे लगे कि हम अपने बलबूते भी अपना अस्तित्व बिहार में तैयार कर सकते हैं, ओकरा लागे भी आ रहलथिन है। अभी तो दुए दौरा हो रहा 15 दिन मन 18 दिन के अंदर, तो संभव है कि चुनाव उनाव में तो बहुत बार अइथिन, हालांकि चुनाव में अभी तो काफ़ी कुछ महीना है, अक्टूबर नवंबर में चुनाव होवे के है। तो नीतीश कुमार के लग भी तो उस तरह से चुनौती न होतिन, काहे कि जे अभी राहुल गांधी काम कर रहलथिन वो पहले ही मने जो करके देखलथिन है धरातल पर, जमीन पर। ये तो अभी कह रहलथिन है कि हम ऐसा ऐसा काम करेंगे जब सत्ता में आएंगे। तो कौन बात केकरा पर ज़्यादा फिट होगा ही, कौन जितना कितना विश्वास करथिन, किनका किनकर बात कितना प्रभावित कर है, ये सब समय के अपेक्षा में है और समय पर ही पता चलते। लेकिन फिलहाल कहीं ना कहीं राजद और कांग्रेस में संबंध थोड़ा था भी सही, एक अलग से एक दूसरे से थोड़ा मजबूत दिखे के कोशिश कल जा रहा है। ओकरा में राहुल गांधी कितना सफल होथिन यह देखे के है, आ तभी कुछ पता चलते। नमस्कार।